नमस्कार जय जगन्नाथ दर्शक बंधु एसपी एस्ट्रोलॉजी ओडिशा चैनल प्रसारित मासिक राशिफल कार्यक्रम को आपण मानक स्वागत। दर्शक बंधु आज आम आलोचना करबा जे फेब्रुआरी 2026 रे केमिति रहिबो राशि चक्र प्रथम राशि मेष राशि व्यक्ति विशेष मानक पय शुभाशुभ राशिफल विषय रे विस्तृत भाव आलोचना करबा प्रतिकार सहित किंतु ता पूर्व आपण मानक एक अनुरोध जदि आपण माने हम चैनल को प्रथम थक आसी थांती तो वीडियो को लाइक करंतु शेयर करंतु एवं सब्सक्राइब करी पाखरे थिबा बेल आइकन को प्रेस करंतु। ताल दर्शक बंधु चलंतु आरंभ करबा आज आलोचना मेष राशि व्यक्ति विशेष मानक पय शुभाशुभ भाग्य फल। दर्शक बंधु ए मेष राशि जहार अधिपति ग्रह होचंदी मंगल एवं शुभवार मंगलवार गुरुवार घातवार रविवार शुभ संख्या 1 3 9 शुभ रंग गोलापी हलदिया नाली। दर्शक बंधु यही फेब्रुआरी मासरे जो गुरुत्वपूर्ण ग्रह माने अछंती सेमानकर अवस्थिति आपणक राशि पय कोन रहिबो से उपरे नजर पकेनबा। प्रथम होचंदी बृहस्पति। बृहस्पति गोचरीय स्थिति अनुसार मिथुन राशि रे अधिष्ठान करूछंती जा फल रे आपणक राशि पय तृतीय स्थान रे। शनि मीन राशि रे अधिष्ठान करूछंती आपणक राशि पय द्वादश स्थान रे एवं राहु जे कि कुंभ राशि रे अधिष्ठान करूछंती आपणक राशि पय एकादश स्थान रे एवं केतु जे कि सिंह राशि रे अधिष्ठान करूछंती एवं आपणक राशि पय पंचम स्थान रे रहिबे। तो एई गुरुत्वपूर्ण ग्रह मानकर गोचरीय स्थिति को नजर रखी आमे एही आलोचना करि परिबा जे फेब्रुआरी मासर मासिक राशिफल 2026 अनुसार आर्थिक क्षेत्र रे मास आरंभ रु खर्च तो रहिबो किंतु आय प्राप्तिर उत्स मध्य तैयारी हेबो एवं एकाधिक उत्स रु अर्थ वृद्धि पाइबो। चाकरी करुवा व्यक्ति माने उपरिस्थ कर्मचारी सहित सुसंपर्क स्थापन करने को चेष्टा करने उचित। व्यवसायी माने एक विशेष लाभजनक समय अतिबाहित करने उचित एवं सेमानंकर कठिन परिश्रम सफलता आनिबो। प्रेम संपर्क रे उत्थान पतन एवं भूल बुझावना उत्तेजना बढ़ाई पारे। अन्य पक्षरे विवाहित संपर्क अनुकूल रहिबो बा वैवाहिक संपर्क आपणकर ठीक ठाक रहिबो। विद्यार्थी पई कठिन चैलेंज रो परिपूर्ण समय रहिबो किंतु जदि आपण कोनोसे प्रतियोगिता मूलक परीक्षा पई प्रस्तुति करूछंती तबे परिश्रम करिबा फल रे सेथिरे सफलता प्राप्त करि परिबे। स्वास्थ्य दिगरु सफलता मिलिबो किंतु पुराना चलीथिबा समस्या प्रति सावधानता रखिबा आवश्यक नचेत स्वास्थ्य समस्या वृद्धि पाई पारे। दर्शक बंधु जो गुरुत्वपूर्ण ग्रह मानक कथा में आलोचना करुथिले से ग्रह मानकर व्यक्तिगत फल विषय मध्य में संक्षेप रे आलोचना करिबा। प्रथम होचंदी बृहस्पति। बृहस्पति ग्रह होचंती जहां को हमें देवगुरु बोली आख्या दियंती तेणु ए देवगुरु बृहस्पति होचंती धन धान्यर कारक विद्या बुद्धिर कारक जस कीर्तिर कारक आध्यात्मिकतावादीर कारक समस्त प्रकार सकारात्मक दिगर कारक होचंती बृहस्पति ग्रह। ए बृहस्पति आपनक राशि पय तृतीय स्थान रे रहउचंती माने तृतीय बृहस्पति। गोचरीय स्थिति अनुसार बृहस्पति द्वितीय पंचम सप्तम नवम एवं एकादश स्थान रे शुभ फल प्रदान करिथांती किंतु आपनक राशि पय तृतीय बृहस्पति हेतिबारु तृतीय बृहस्पति आमे शुभ तो कहि परिबानी किंतु संपूर्ण मात्रा रे अशुभ फल मध्य प्रदान करिवे नाही जाकी मध्यम फल आपनको प्राप्त कराइबे। तेनु जदि ए समय मध्य रे आपण कोनोसी व्यवसाय वाणिज्य क्षेत्र रे अछंती तबे आपनकर आशानुरूप लाभ प्राप्त करि न पारंती किंबा आपनकर वाणिज्य संपूर्ण रूप रे बंद हेबो नाही। आपनकर आय रहिबो किंतु आपनकर आशानुरूप लाभ आपण प्राप्त करि परिबे नाही। जदि आपण कोनोसी पार्टनर को सहित मिसिकी करूछंती तबे आपनकर पार्टनर कर पूर्ण सहायता आपनको मिलि न पारे। यदि आपण शेयर मार्केट रे अर्थ विनियोग करूछंती तबे ए समय मध्य रे आपण सतर्कता अवलंबन करंतु एवं जो माने आध्यात्मिक क्षेत्र रछंती ए समय रे आपनकर मन सामान्य विचलित रही पारे। आपण आध्यात्मिकता क्षेत्र सामान्य रूप से मन फेराई आनी पारंती एवं
ଯେଉଁମାନେ ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ଅଧ୍ୟୟନ କ୍ଷେତ୍ରରେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଏ ସମୟ ହେଉଛି ଗୋଟେ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜର ସମୟ। ଏବଂ ଯେଉଁମାନେ ବିଶେଷ ଭାବରେ ଉଚ୍ଚଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଏ ସମୟଟି ଅନୁକୂଳ ନହେଲେ ମଧ୍ୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ପ୍ରତିକୂଳ ମଧ୍ୟ ହେବ ନାହିଁ। ତେଣୁ ଏ ସମୟ ମଧ୍ୟରେ ଆପଣ ପରିଶ୍ରମ ଅନୁସାରେ ବା ପରିଶ୍ରମ ଯେଉଁ ମାତ୍ରାରେ କରୁଥିବେ ଆପଣ ଫଳ ସେ ମାତ୍ରାରେ ପାଇବେ ନାହିଁ। ସାମାନ୍ୟ ରୂପରେ ଆପଣ ଆଶା ଅନୁସାରେ ଫଳ କମ୍ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ ଏବଂ ମନ ସାମାନ୍ୟ ବିଚଳିତ ହୋଇପାରେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ମାନସିକ ସ୍ଥିତି ସାମାନ୍ୟ ରୂପରେ ଅସ୍ଥିର ରହିପାରେ, ସେ ଯାହାକି ଆପଣଙ୍କର ଅଧ୍ୟୟନ କ୍ଷେତ୍ରରେ ତାର ପ୍ରଭାବ ପଡ଼ିବ। ଏବଂ ଦ୍ୱିତୀୟରେ ଯଦି ଆମେ ଶନିଙ୍କ କଥା ଆଲୋଚନା କରିବା ତେବେ ଶନି ହେଉଛନ୍ତି ସତ୍ୟର ଦେବତା, ନ୍ୟାୟର ଦେବତା ଏବଂ କର୍ମକାରକ ଗ୍ରହ। ତେଣୁ ଶନି ସେଇମାନଙ୍କୁ ସହାୟକ ହୁଅନ୍ତି ଯେଉଁମାନେ ନ୍ୟାୟ ମାର୍ଗରେ ଅଛନ୍ତି, ସତ୍ ମାର୍ଗରେ ଅଛନ୍ତି, ସତ୍କର୍ମ କରୁଛନ୍ତି, ସତ୍ସଙ୍ଗ କରୁଛନ୍ତି, ଉଚିତ କର୍ମ କରୁଛନ୍ତି, ନିଜର କର୍ମକୁ ନେଇ ସେ କର୍ତ୍ତବ୍ୟନିଷ୍ଠ ଅଛନ୍ତି। ତେଣୁ ଶନି ଆପଣଙ୍କ ରାଶି ପାଇଁ ଦ୍ୱାଦଶ ସ୍ଥାନରେ ଏବଂ ଏ ଶନି ଗୋଚର ସ୍ଥିତି ଅନୁସାରେ ତୃତୀୟ, ଷଷ୍ଠ, ଦଶମ ଏବଂ ଏକାଦଶ ସ୍ଥାନରେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରନ୍ତି। ତେଣୁ ଯେହେତୁ ଆପଣଙ୍କ ରାଶି ପାଇଁ ଦ୍ୱାଦଶ ଶନି ଏବଂ ଦ୍ୱାଦଶ ଶନି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶନି 7.5ର ଯେଉଁ ଯୋଗ ତାହା ମଧ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରୁଛି। ତେଣୁ ଏ ସମୟ ମଧ୍ୟରେ ଶନି ଆପଣଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଅଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବେ। ଯେମିତିକି ଆପଣଙ୍କର କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଅବନତି ରହିବ, କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ସମସ୍ୟା ଦେଇ ଆପଣ ଗତି କରିବେ। ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟଦକ୍ଷତାକୁ ଉଚ୍ଚପଦସ୍ଥ କର୍ମଚାରୀମାନେ ସମ୍ମାନ ନ କରିପାରନ୍ତି, ଆପଣଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ସମସ୍ୟା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସୃଷ୍ଟି କରିପାରନ୍ତି। ଏବଂ ଯେଉଁମାନେ ନୂତନ ଭାବରେ କର୍ମପ୍ରାପ୍ତି ନିମନ୍ତେ ଆବେଦନ କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଏ ସମୟ ଅନୁକୂଳ ନୁହେଁ। ତେଣୁ ନିରନ୍ତର ଭାବରେ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ, ପ୍ରଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ, ସତ୍ ମାର୍ଗରେ ରୁହନ୍ତୁ, ଶନି ଆପଣଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିବେ ବା ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବେ। ଏବଂ ଯେଉଁ ଶନି 7.5ର ଯୋଗ ସୃଷ୍ଟି ହେଉଛି ଏ ସମୟ ମଧ୍ୟରେ ଆପଣଙ୍କର ମାନସିକ, ଶାରୀରିକ ଏ କଷ୍ଟ ଆପଣ ପାଇପାରନ୍ତି। ଶାରୀରିକ କଷ୍ଟ ପାଇବେ, ଶରୀର ଅସୁସ୍ଥ ରହିବ ଏବଂ ମାନସିକ କଷ୍ଟ ମଧ୍ୟ ଆପଣ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ଏବଂ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ଦୁର୍ଯୋଗ ଯେମିତି ଦୁର୍ଘଟଣା ଜନିତ କଷ୍ଟ ପାଇପାରନ୍ତି ଏବଂ ଦ୍ରବ୍ୟ ନଷ୍ଟ, ଧନ ବ୍ୟୟ, ଅଯଥା ଖର୍ଚ୍ଚ ଏବଂ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ସମସ୍ୟା ଦେଇ ଆପଣ ଗତି କରିବେ। ତେଣୁ ଏ ଶନି 7.5 ଆପଣଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏ ସମୟ ମଧ୍ୟରେ ଆପଣଙ୍କୁ କଷ୍ଟ ପ୍ରଦାନ କରିବ। ଏବଂ ରାହୁ, କେତୁ ଏ ଦୁହେଁ ମଧ୍ୟ ତୃତୀୟ, ଷଷ୍ଠ, ଦଶମ ଏବଂ ଏକାଦଶ ସ୍ଥାନରେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରନ୍ତି। ରାହୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଏକାଦଶ ସ୍ଥାନରେ ଏବଂ କେତୁ ପଞ୍ଚମ ସ୍ଥାନରେ। ତେଣୁ ରାହୁ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ ଏବଂ କେତୁ ଅଶୁଭ ଫଳ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପ୍ରଦାନ କରିବେ। ତେଣୁ ସାଧାରଣ ଭାବରେ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଏ ମାସଟି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭର ପରିମାଣ ସାମାନ୍ୟ ରହୁଥିବା ବେଳେ ଅଶୁଭ ଫଳ ଟିକେ ଅଧିକ ମାତ୍ରାରେ ରହୁଛି। ତ ସେଥିପାଇଁ କେତେ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରତିକାର ମଧ୍ୟ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ଯେଉଁ ଶୁଭ ଏବଂ ଅଶୁଭ ଫଳ କଥା ଆମେ ଆଲୋଚନା କଲେ ସେ ଅଶୁଭ ଫଳକୁ ପରିତ୍ୟାଗ କରି ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ କରିବା ନିମନ୍ତେ କେତେ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରତିକାର ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ପ୍ରତିକାର ଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ଆପଣ ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ଲାଲ ବେଦନା ଯେକୌଣସି ମନ୍ଦିରରେ ଭୋଗ ଲଗାନ୍ତୁ ଏବଂ ରବିବାର ଦିନ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଜଳ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଏବଂ ଶନି 7.5ରୁ ମୁକ୍ତି ପାଇବା ପାଇଁ ବା ଶନିଙ୍କର ଶୁଭ ଦୃଷ୍ଟି ପ୍ରାପ୍ତ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ହନୁମାନ ଚାଳିଶା ପ୍ରତିଦିନ ପାଠ କରନ୍ତୁ। ମଙ୍ଗଳବାର, ଶନିବାର ହନୁମାନଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରନ୍ତୁ ଏବଂ ରାଶି ତେଲର ଦୀପଟିଏ ଲଗାନ୍ତୁ କିମ୍ବା ସୁନ୍ଦରାକାଣ୍ଡ ପାଠ କରନ୍ତୁ। ଶିବଙ୍କୁ ଦର୍ଶନ ମଧ୍ୟ କରିପାରିବେ। ଏବଂ ବୃହସ୍ପତିଙ୍କର ଶୁଭ ଦୃଷ୍ଟି ପ୍ରାପ୍ତ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ନାରାୟଣଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରନ୍ତୁ ବା ବିଷ୍ଣୁ ସହସ୍ର ନାମ ପାଠ କରନ୍ତୁ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଇଏ ତ ଥିଲା ମେଷ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷମାନଙ୍କ ପାଇଁ ବିସ୍ତୃତ ଆଲୋଚନା। ଆଶା କରେ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଛି ତ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ସେୟାର କରନ୍ତୁ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସୁଚିନ୍ତିତ ମତ ଦେବାକୁ ଜମା ବି ଭୁଲନ୍ତୁନି। ଆଜି ପାଇଁ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ରହିଲି, ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।